राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने हुरुज रोटे रे उजमणे री बात कहूं। तो सा, आ बात मैं कहूं, आप उजमणो करो, उद्यापन करो, जण जरूर हुणजो। और हमें मैं आ बात हुरुज रोटे री हरू करूं। एक गांव रे में दो माँ बेटियों रेवती। दो माँ बेटियों रेवती, जको सैत रो महीनो आयो, सैत रो महीनो आयो न अदितवार आयो। अदितवार आयो जणो माँ कह्यो के बेटा, के आपरे बेटी ने कह्यो, बेटा, आपरे हुरुज रोटे रो माँ बेटियों रे उजमणो करो। तो के, हो माँ, कर दो के। जण वे माँ बेटियों है जको उठी जको है घर में सामान लाया न करिया न छोरियों ने दातण दिया न एंग तैयारी करी अर दो जाडा जाडा हुरुज रोटे रा रोटा करिया। रोटा कर करून हैंग तैयारी करन माँ कह्यो के बेटा, मूं बारे जान आऊं, कोई सामान कम पड़े जको लेन आऊं, थू निंगे राखजे। वा सा वा बेटी घरे हेती न माँ बारे गी, अन एक फिरतो फिरतो जोगी आयो। जोगी आयो जको उने काई कियो के मने के एक रोटे री कोर दे। तो वा कह्यो भाई के रोटो तो मारे दोई माँ बेटियां रो उजमणे रो करियोड़ो है, अन लो साधु महाराज थोने रोटी देऊं, जको ले जावो जीम लो। तो वो जोगी है जको झट झेल दी के नहीं के, मैं तो लेऊं तो रोटे री कोर ईस लेऊं। जण वा काई करियो के आपरी माँ वाला रोटे री कोर खोंडी कर ने उने जोगी ने दे दी। वा जोगी लेन गयो परो, जोगी लेन गयो न थोड़ी देर जीन माँ घरे आई। माँ घरे आन हैंग हेमोन देख्यो न रोटा देख्या जण के, बेटा के मारे रोटे री कोर खोंडी कुण करी? तो के माँ, आ बात हुई कि एक जोगी आयो जको वो हट झेल दी जण मैं उने रोटे री कोर दे दी। तो के ले ले के मारे रोटे री कोर खोंडी कीकर करी? हमें वा कहे के धीव के हागे रोटो कोर, धीव हागे रोटो कोर। वा के धीव मारे हागे रोटो कोर लाव। हमें यो करतो करतो वा माँ तो मोने ही नी, मोने ही नी। जण वा बेटी ने कहे भाई के हागे रोटो कोर नी लावे तो मारे अटू भले ही निकल जा। तो वा बेटी उठू निकल गई, उठू निकली जको हाल्यो गी, हाल्यो गी, रनो बनो में गी, रनो बनो में गी ने एक मोटो गहरो बड़लो ऊबो, गहरो बड़लो ऊबो जको जान बड़ले माथे बेगी। और सा गहरो बड़लो है तो वा जान पत्थर में सिपन बड़ले माथे बेगी। वा उण रात हैंग रात बैठी री, उने तो हुरज भगवान कई के बेल आया जको उने सूरमे रो बाट कियो ने पाणी रो लोटो उने बड़ले माथे आ जावे। वा सा हवारो कई के एक राजा रे कंवर री जोन आई। राजा रे कंवर री जोन आई जको पहली कई के पुराणे टेम रे में बैलगाड़ियों माथे जोनो जावती। जण वा जोन जावती जको कह्यो भाई को बड़लो गहरो हासो ऊबो है, अर सियों ही गहरी है, न अठे थोड़ो विश्राम कर लो। बा उठे वा जोन ठहरी, हैंग बैठा हेठा, हेठा बैठा अन ऊपर कई के बा पाणी पियो न सूरमो जीमे जको एक सूरमे रो कवो उने कंवर रे माथे पड़गो, अर ने पाणी रो सोंटो ही माथे पड़गो। वो कंवर के भाई सूरमे रो कवो ने ओ पाणी रो सोंटो कठूं आयो, इण बड़ले माथे कोई न कोई है। जण कह्यो दोस्तों ने कह्यो कि नहीं, नहीं, के कुण है वे के, कोई आगो होई के, के नी के, वो तो जिद करन सड़ियो बड़ले माथे, बड़ले माथे सड़ियो जको पत्तो में जोई के वा बड़ले माथे बैठी, बैठी जण कह्यो के कुण है तू, के भूतणी है, के पलीतणी है, के अठे कुण है, के अठे पत्तो में सिपन बैठी। जण वा हैंग पूरी बात बताई कि मूं तो कोई भूतणी हूँ न कोई पलीतणी हूँ, आ बात है, ने इण कारण मूं अठे बैठी। तो वो राजा रे कंवर है जको परणीजण जाणतो बीन बणियोड़ो ही जो, तो वो उने नीसी उतारी, के तू नीसी उतर के, नीसी उतार, अर न उणो ब्याव कर, न वे राजा रे कंवर उने लेन घरे गया परा। घरे लेन गया न वे सा आपरे नगरी में परणीजन घरे ले गया न आपरे हैंग रेवे राजी खुशी। रेवतो रेवतो थोड़ा दिन या न महीना या न बेटो जलम गो। बेटो जलम्यो न थोड़ा दिन या न वो राजा रे कंवर के भाई के ऊपर हैंग बात रो आनंद है और हैंग ही हारे जावे न मारे के हारे जाणो। जणो वा एक दिन कई करियो के हुरज भगवान ने बीनती करी के ए हुरज भगवान, के मारे धणी हट झेल दी, ने हैंगो रे पीर वासा है, ने मारे पीर वासो कोनी। जको हुरज भगवान मने बतो नी तो हवा पोर रो पीर वासो दो। जण हुरज भगवान उने है जको कह्यो भाई के थने हवा पो रो पीर वासो दूं, जको कोई चीज री कमी नी रे, थारे माँ, बाप, भाई, भौजाई और मोटी नगरी, महल, माळिया सब कुछ थने मिलेला। पण हवा पो रू बत्ती उठे ठहर गई तो हेंग रसना मिट जावेला। वा हाथ जोड़न कह्यो के बापसी सही है के मैं हवा पो रू बत्ती उठे नी रुकूं। वा कह्यो के मैं आपरे धणी ने कह्यो के राजा साहब हालो के मारे पीरे हालो। वा वे लोग लुगाई दोई आपरे पीरे गिया। उठे सूरज भगवान हवा पो रो पीरो दियो, उठे गिया। उठे गिया तो राजा देख ने राजी हुया। कोई बात री कमी नी, सूरज भगवान रे दियोड़ो पीरो फोड़ो क्यों हुवे? तो सा माँ बाप, भाई, भौजाई, पाड़े नगरी बस्योड़ी, महल, माळिया, जिसका नाम। राजा रो तो उठे जीव लागो, जिसका नाम तो भोजन जिमाया। राजा राणी ने कहे भाई के आज आपे तो अठे ईस रेवो, मारो तो अठे जीव लागे। राणी हमें मन में होच करे कि अठे कीकर रही, हमारे हवा पो रू तो आ रसना है खत्म हो जाई। यूं कहन हमें थोड़ी जेज री कम पड़ी, अने वे तो हमें राजा तो उठे ही कोनी। जण वा राणी कहूँ करियो कि आपरे नानो सोरो हो, उने सूंटिया भर भर ने रोवाणियो। रोवाणियो जण राजा कह्यो, कांई है के छोरो अपोरो कंवर कीकर रोवे? तो के राजा साहब, इनो कंवर अपोरो पेट दुखे ने हड़के, हालो। जण वा राजा ने राणी उठू निकलिया, उठू निकलिया ने घरे आया। घरे आया ने कहे के हमें तो अपोरो कंवर रो तो बोलो रेगो। तो के हमें तो बोलो रेगो ने भळे रोई तो आपे सपा कोने जावो। यो कन हूगा, हूगा ने दिन उगो, दिन उगो ने राजा देखे ज्यों तो वा तलवार है ही कोनी। राजा कहे भाई के तलवार तो मैं उठे खूंटी में टोंकी जको हारे में ही रेगी। जको मूं जाऊं, जको मारी तलवार लेन आऊं। हमें उने राणी ने होच पड़ियो के हमें उठे तो की है ही कोनी, ने कीकर तलवार ला दी। वा सूरज भगवान ने बीनती करीन वे राजा उठे गिया, उठे गिया के वो हागे ईज बड़लो ऊबो, वा बड़ले माथे बैठी, वो ईज बड़लो ऊबो, अने उण हाकर में राजा री तलवार टीरे। राजा कहे रे, मैं तो महल रे खूंटी में तलवार टोंकी थी, अर अठे तो की कोनी, सब महल माळिया हेंग अटगा न ओ तो बड़लो ऊबो, हागे बड़लो है। अठे ईज वा कहूँ मारे राणी बैठी थी, अन वो तो हागे ईज बड़लो है। वा राजा उठू उण बड़ले रे हाक मूं आपरी तलवार ले अने घरे आया। घरे आन राणी ने पूरी बात बताई के भाई के राणी सा, हेवे जको ई थोने 100 गुण माफ है, मने पूरी बात बतावो। के राते तो एड़ी रे रसना हेती, और नगरी पूरी बसियोड़ी, होना रूपा महल माळिया, और हाऊ होरा, हाळा, हाळियों, सब कुछ हेता, कोई बात री कमी नी होती। ने हमें तो उण जागा की नी के एक बड़लो ऊबो ने बड़ला री हाक में मारी तलवार टीरती। ने मैं तो खूंटी में टोंकी थी। जण राणी है जको हाथ जोड़न बोली, हेंग बात बताई के आ बात हुई, अन पछे मैं सूरज भगवान ने बीनती करी के सूरज भगवान मने हवा पो रो पीर वासो दो। मैं सूरज भगवान कनु हवा पो रो पीर वासो मांग्यो तो, और जणो सूरज भगवान हवा पो रो पीर वासो दियो, अन हवा पो रू पता उठे रुकता, तो उठे की नी रेवतो। जणो के अपोरे कंवरे ने मैं रोवाणियो ने लेन घरे आया। जणो राजा कह्यो के बढ़िया बात है के अपन सूरज भगवान तूठिया जको सूरज भगवान रे उजमणो करो। जण राणी है के चैत्र महीने अदितवार आयो जणो आपरे है जको वो उजमणो करियो। उजमणो करियो जण के उजमणो तो पीर रो हेवे। जण उने धर्मेला करियोड़ा हा, धर्मेला करियोड़ा, धर्मेला रो भाई आयो, वो है जको पया दिया ने उण राणी रे उजमणो करायो। जणो के वो पीर रो सूरज रोटो ऊजमे। तो सा उण राजा ने न राणी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो, रूठा जेड़ा किने मती रूठजो। तो सा आ मारे सूरज रोटा री बात पूरी हुई और आप ही सूरज रोटा रो उजमणो करो, जणो आ बात जरूर हुणजो और धन्यवाद।